कि अभी व्लॉग काबर नहीं आत हे, ऐसे करके बहुत झन कमेंट्स भी करत हो आप मन ह कि दीदी व्लॉग वीडियो कैसे नहीं डालत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हंव आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। और शुरुआत करे से पहली संगवारी हो, जेन भाई बहिनी मन मोर चैनल में नया आए होही, ते मन चैनल ला जाके सब्सक्राइब कर दूहू। और वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। त संगवारी हो, अभी सुबह के बजत हेवय 12 और मैं अभी खाना वाना नहीं खाय हंव। आप मन के भैया जी बैठे खाना खाए बर, देखो काबर कि ये जाने वाला है अभी ड्यूटी। और एती बिस्तर के हाल ला देखो, इसने फेंक देथे संगवारी हो कपड़ा लत्ता मन ला सब ला, तेला मैं जमा के रखथंव। सब्जी ला। लात हंव ना ता। संगवारी हो, कोलगेट नहीं घसंव कहात। नहीं घसंव मैं सही। का घसबे ता? मैं है ना पुराना जमाना वाले स्टाइल में घसहूँ, अब सीधा दतवन, मोर बर ना दतवन तोड़ के रख दे, नीम के। वीडियो में सबूत हे संगवारी हो, काली दिखाहूँ मैं ना जब नहाही। दिखा दे। तभे बरस घसथन हमन, हाँ। हाँ। तब बोल दांत ह सड़ाथे। कड़ा देथे, नहीं पिराथे। त का मतलब फिर कोलगेट लेन घसथस कि नहीं तेल देखत हंव। मैं कल से तोड़ के रखबे न त नीम। मैं काबर तोड़ के रखूं? तोला घसना हे त ते तोड़बे। काकर? पापा के हे। संगवारी हो, अभी बजत हेवय शाम को 3 बज चुके हैं और बिस्तर हो चुके हैं पूरा, देखो क्लीन। काबर कि घर में अभी नहीं है आप मन के भैया जी ह, जब आथे ना तो बिस्तर तहस नहस कर देथे वो ह। और एती मन ह दोनों कोई चिल्हर पार्टी मन देखत हेवय टीवी। ना रे बबुआ राम, क्या देख रहा है बाबू? तो जब तक वो ठीक नहीं हो जाते। जगन्नाथ। जगन्नाथ। ये भी दोनों झन कार्टून के। संगवारी हो, आप मन सोचत रहो कि अभी व्लॉग काबर नहीं आत रहिस, ऐसे करके, और बहुत झन कमेंट्स भी करत रहो आप मन ह कि दीदी व्लॉग वीडियो कैसे नहीं डालत हो, ऐसे करके। तो संगवारी हो, कोई एकदम बड़े कारण नहीं रहिस हवय, कुछ मतलब ऐसी तबीयत थोड़ा से डाउन हो गे रहिस मोर, ओकर वजह से व्लॉग बनाना छूट गे रहिस हवय अभी, काबर कि तबीयत खराब रहिथे ना संगवारी हो, तो कुछ भी करे के इच्छा नहीं होय, आप मन जानत हो, है ना, तो ओकर वजह से व्लॉग ला अभी थोड़ा से बंद कर दे रहे हों, शॉर्ट वीडियो बस डालत रहे हों मैं हा। तो अब से डेली व्लॉग लाए के कोशिश करहूँ, चाहे छोटे मोटे क्यों ना हो, है ना। तो फिर चलो, शाम तो हो ही गे हे और आप मन के भैया जी के आए के भी टाइम हो गे हे खाना खाए के, है ना। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। आज के व्लॉग में आप मन ला का का देखे बर मिलही, ओकर लिए आप मन ला बिना स्किप करे बर वीडियो ला देखे लगही संगवारी हो। त संगवारी हो, आप आ चुके हैं खाना खाए बर। शाम को बज चुके हैं, के बज गे हे? 4:30। और खाना वाना खा ली सब ले भात। और एला मोबाइल मिल गे हे, देखो मैं दिन भर नहीं देवंव, ये आथे तभी चलाथे एक मोबाइल में। मैं ना कुछ लाय ल बोले रहे हों संगवारी हो, त ये दूसरा कुछ लाबे के बोले रहे हों तो, त काबर नहीं ला? मन नहीं उसमें। रोज डेली बोलथंव संगवारी हो, लेकिन एको दिन नहीं लाया। मैं रोके के मन नहीं है, रोके। सीधा गाड़ी पकड़े घर। और घर से सीधा दुकान। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। खाना ना खा के फिर बर्तन वर्तन साफ करबो। अभी ज़्यादा बर्तन नहीं रहे शाम को संगवारी, बस खाए ला आथे ना एकरे बर्तन रहिथे अउ नहीं रहे। त संगवारी हो, शाम के खाना पीना बनत हे एती और सब्जी में बनत हे परवर। तो कोन कोन ला पसंद हे परवर, बताहू कमेंट्स करके संगवारी हो। कहाँ गे रहिस त? एक मूर्ति देखे बर। एक मूर्ति देखे बर? कहाँ? एक मूर्ति वाला डायमंड। काकर साथ गे रहिस? बड़े पापा। कोन कोन गे रहिस? राशि मेरा और बड़े पापा। मिठाई कहाँ से आइस? जेब से। कोन? बड़े पापा। अउ मोला कोन दिही ता? हैं? तो संगवारी हो, खाना पीना बन चुके हे, बैठे ना मन टीवी देखत, सब कोई देखो। ऋषभ, कहाँ जात हस? कहाँ जात हस? हैं? दूध लाने के लिए जा रहे हैं। संगवारी हो, आप मन के भैया जी अभी ऐसे ड्यूटी से फिर जावत हे। अरे चाबी नहीं लगा। तो संगवारी हो, हमन जाथन दूध ले बर। ऋषभ नानचुन बच्चा हे, दूध पीथस ना रे, दूध पीथस ना ते? प्रकाश। चलो जा, जा। तो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे कंप्लीट, है ना। और मैं आ चुके हूँ अभी रूम में, और ये हरे दूध संगवारी हो। अभी ना दूध पियत हूँ नाइट में, तो गरम हे। हाँ, दूध पीना चाहिए बोलथे संगवारी हो, सेहत के लिए अच्छा रहिथे बोलथे। दूध से कैल्शियम मिलथे। गाना हो जाए, एक गाना परफॉर्मेंस हो जाए नाइट में। पापा, एक गाना गाने वाला है मेरा पापा। अच्छा मजाक करता है तू भी। तो ये लो। तो संगवारी हो, ऋषभ ह मोला थमा दिस गाना गाने वाला हे कि मैं का गाना गाऊं, ले बता, का गाना? तो संगवारी हो, वीडियो ला बस छोटे मोटे रखथन, आज के लिए बस इतना ही। तो छोटे मोटे वीडियो आप मन ला कैसे लगिस हवय, कमेंट्स करके जरूर बताहू संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। टाटा, बाय बाय, गुड नाइट।